सदर आरिफ अलवी जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा खे चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान मुक़ररु करण जी मंज़ूरी ॾेई छॾी। सदर आरिफ अलवी चीफ जस्टिस जी मुक़ररु जे आइन जे आर्टिकल 175(a)(3) तहत कई। मौजूदा हुकूमत चीफ जस्टिस बंदियाल 16 अक्टूबर ते सेप्टेम्बर ते रिटायर थींदो। काज़ी फ़ाइज़ ईसा 17 सेप्टेम्बर ते 2023 ते खसणो। IMF मुआहिदे में 1.5 लाख पाकिस्तान अमरीका का मदद घुरी वरिती। नाणे वारे वफ़ाक़ी वज़ीर इसाक डार अमरीकी सफ़ीर डोनाल्ड ब्लूम सां मुलाक़ात करे प्रोग्राम बहाल कराइण लाइ किरदार अदा करण जी दरख़्वास्त कई। सिंध जी 1224 अरब रुपयनि जी बजट सिंध असेंबली मां मंज़ूर। नए माली साल जी बजट कटौती जूं 155 तहरीकूं रद्द। स्पीकर आगा सुराद रानी बजट मंज़ूरी जो ऐलान करे छॾियो। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह पारां समूरनि मेंबरनि खे बजट मंज़ूर थियण ते मुबारक। संदसि चवणु आहे त बोर्ड मुतासिब बहाली लाइ वफ़ाक़ी हुकूमत 25 अरब रुपया ॾेई रही आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी बोर्ड मुतासिब जी बहाली लाइ एक्शन वरितो। सिंध हुकूमत बचत मुहिम पॉलिसी ते अमल करे रही आहे। पाकिस्तान इस्लामी दुनिया जी पहिरीं औरत वज़ीर आज़म शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जी 70वीं सालगिरह मल्हाई पई वञे। मुख़्तलिफ़ शहर में तक़रीबूं कोठाए खेसि भेटा पेश कई पई वञे। पीपल्स पार्टी चेयरमैन ऐं पढ़ी वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी पारां शहीद राणी खे सालगिरह ते भेटा पेश। संदन चवणु आहे त हिन समेत सॼी पार्टी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जे फ़लसफ़े ते अमल करे रही आहे। आइन ऐं पार्लियामेंट जी बालादस्ती, जमहूरी इदारनि जी मज़बूती ऐं बराबरी खे हथी वठाइण वारी बीबी जे फ़लसफ़े जी पैरवी कंदा रहंदा। शहीद राणी ऊंदाही में ॿुॾल क़ौम लाइ रोशनी जी लाट हुई। अॻूणे हुकूमत सबबि मुल्क में महांगाई ऐं बेरोज़गारी आहे। महांगाई ऐं बेरोज़गारी जे ख़ात्मे लाइ बीबी जे फ़लसफ़े ते अमल करणो पवंदो। अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी चयो आहे त पीपल्स पार्टी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जे फ़लसफ़े ते साबित क़दमी सां अमल करे रही आहे। शहीद राणी जी सियासत जो मक़सदु मुल्क मां जिहालत खे ख़तमु करणो हो। मोहतरमा अवाम खे समाजी ऐं मुआशी इस्तेसाल खां छुटकारो ॾियारण लाइ सॼी ज़िंदगी जिदोजहद कई। बिलावल भुट्टो ज़रदारी पंहिंजे नाने ऐं अमर जे मिशन खे मुकमल करण लाइ पुरज़म आहे। बेनज़ीर भुट्टो मुल्क में जमहूरियत खे मज़बूत करण लाइ जिदोजहद कई। शहीद राणी मुल्क में औरतुनि खे बाइख्तियार बणण लाइ अहम किरदार अदा कयो। थर जे कोयले सबबि मक़ामी माण्हुनि खे फ़ाइदो थी रहियो आहे। मोहतरमा बेनज़ीर भुट्टो थर जे कोयले खे कारो सोन करार ॾिनो हो। वफ़ाक़ी वज़ीर शाज़ियात अमरी सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह चयो आहे त अॼोको ॾियारो मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जी कुर्बानी, जदोजहद, अवाम सां मुहबत ऐं जमहूरियत जो ॾींहुं आहे। मोहतरमा खे बहादुरी, जदोजहद ऐं शहादत पंहिंजे वालिद खां विरसे में मिली। वतन जी मुहबत, जमहूरियत जी बहाली ऐं अवाम जी सरबुलंदी लाइ मोहतरमा पंहिंजी ज़िंदगी कुर्बान करे छॾी। न सिर्फ इस्लामिक वर्ल्ड की पहली ख़वातीन वज़ीर आज़म थी, उसके साथ साथ जो उन्होंने पाकिस्तान में जमहूरियत के लिए किया, आइन के लिए किया, आइन की बालादस्ती के लिए किया, ना कभी किसी से वो डरी, ना कभी किसी के सामने झुकी। उन्होंने कैद बंद की सोबतें हासिल की। उनको सीरियस लाइफ थ्रेट्स है मोहतरमा को, उन लाइफ थ्रेट्स के बावजूद मोहतरमा पाकिस्तान आई। आपने देखा कि जिस दिन आई उस दिन मोहतरमा पे कातलाना हमला हुआ, बम धमाकों से मोहतरमा पे जो है वो हमले किए गए। उसके बावजूद पूरी पाकिस्तान पीपल्स पार्टी की सीसी ने मोहतरमा ने कहा, मोहतरमा आप प्लीज़ मुल्क से बाहर चली जाए। मोहतरमा ने कहा, आप मुझे अपने लोगों से दूर करना चाहते हैं। मोहतरमा ना डरी, ना खौफ में आई और उन्होंने इसी मुल्क में रह के जमहूरियत के लिए जदोजहद की और अपनी कीमती चीज़, अपने जान का नजराना इस अवाम के लिए, इस जमहूरियत के लिए, पाकिस्तान की कौम के लिए दिया। सूबाई वज़ीर शाह जिलेना मेमन पारां शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जी 70वीं सालगिरह जे मौक़े ते भेटा पेश। संदसि चवणु आहे त जमहूरियत ऐं आइन बालादस्ती लाइ शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो कॾहिं बि न ॾिनी ऐं न ई कंधु झुकायो। शहीद राणी जमहूरियत ऐं आइन जी बालादस्ती लाइ क़ैद जूं सख़्तियूं बर्दाश्त कयूं। बेनज़ीर भुट्टो पंहिंजी जान, क़ौम, अवाम ऐं पाकिस्तान लाइ कुर्बान करे छॾी। शहीद बीबी जी सालगिरह ते अवाम लाइ सभ खां वॾो तोहफ़ो इहो आहे त पीपल्स पार्टी मकानी इदारनि जी चूंडनि में सोभ माणी
अवाम खे ईंदड़ तोहफ़ो इहो हूंदो त शहीद राणी जो पुटु बिलावल भुट्टो ज़रदारी पाकिस्तान जो वज़ीर आज़म थींदो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ वफ़द सां गॾु सरकारी दौरे ते फ्रांस रवानो। वज़ीर आज़म ग्लोबल फाइनेंसिंग पैकेज जे सरबराही इजलास में शिरकत कंदो। शहबाज शरीफ पेरिस में सरबराही इजलास में आलमी अॻुवाननि सां मुलाक़ातूं कंदो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ फ्रांसीसी सदर जी दावत ते दौरो करे रहियो आहे। अॻूणे वज़ीर आज़म सैयद यूसुफ़ज़ा गिलानी चयो आहे त पीपल्स पार्टी मुल्क में जमहूरियत जी बका लाइ जंग विड़ी। मुल्क में जमहूरियत जी बहाली लाइ चार्टर ऑफ डेमोक्रेसी कई। सदर आसिफ अली ज़रदारी पंहिंजा इख्तियार पार्लियामेंट खे वापसि कया। हर इदारे खे पंहिंजे आइनी हदुनि में रही करे कमु करणु घुर्जे। समूरनि स्टेक होल्डरनि खे ॻाल्हियुनि ज़रिए मामला हल करणु घुर्जनि। मनी लॉन्ड्रिंग केस में तहरीक इंसाफ जे सदर ऐं पंजाब जे अॻूणे वॾे वज़ीर परवेज़ इलाही जी 14 ॾींहं जी जिस्मानी रिमांड बाबति दरख़्वास्त रद्द। जुडिशियल मजिस्ट्रेट जी अदालत परवेज़ इलाही खे अदालती रिमांड ते जेल उमाणे छॾियो। परवेज़ इलाही खे FIA कैंप जेल मां हिरासत में वरितो हो। अॻूणो वफ़ाक़ी वज़ीर ऐं तहरीक इंसाफ अॻुवान ग़ुलाम सरवर पुट ऐं भाइटे समेत गिरफ़्तार। पुलिस ज़रियनि जो चवणु आहे त ग़ुलाम सरवर खे इस्लामाबाद मां संदसि दोस्त जी रिहाइशगाह मां गिरफ़्तार कयो वियो आहे। ग़ुलाम सरवर जे पुटु अॻूणे MNA मंसूर हयात ऐं भाइटे अॻूणे MPA अमार सिद्दीक़ खे बि गिरफ़्तार कयो वियो आहे। टई अॻुवान 9 मई ते टेक्सला में थियल वाक़िअनि जे केसनि में घुर्बल हुआ। गवर्नमेंट सेंट्रल मॉडल स्कूल लाहौर जे वफ़द पारां जिना हाउस जो दौरो। 9 मई साणे ते ॾुख ऐं कावड़ जो इज़हार। वफ़द जो चवणु आहे त सोचियल सम्झियल साज़िश तहत तक़रीबकारी कई वई। 9 मई हिकु क़ौमी सान्हो आहे। ज़िम्मेवारनि ख़िलाफ़ कानून मूजिबि कार्रवाई थियणु घुर्जे। कराची में पुलिस ऐं रेंजर्स जी गॾियल कार्रवाई। स्ट्रीट क्राइम में मुलविस 3 जवाबदार गिरफ़्तार। रेंजर्स तर्जुमान जो चवणु आहे त गिरफ़्तार जवाबदारनि वटां हथियार, गोलियूं ऐं मोटरसाइकिल हथ कई वई आहे। गिरफ़्तार जवाबदारनि केतिरनि ई इलाइक़नि में फौर समेत ॿियनि वारदातुनि में मुलविस हुअण जो एतिराफ़ कयो आहे। फैज़गंज वेझो ज़मीन जी तकरार तां 2 धुरनि में झेड़ो, 2 औरतूं क़त्ल, 1 ॼणो ज़ख़्मी। मक्सी बिरादरी में फायरिंग सबबि 38 वरनि जी मुख़्तियार ख़ातून ऐं 25 वरनि जी नाज़िया मारिजी वयूं ऐं अल्ताफ़ हुसैन मक्सी ज़ख़्मी थी पियो। धुरनि में वक़्फ़े सां फायरिंग हलंदड़ इलाइक़े में ख़ौफ़ हिरास। भिरिया रोड वेझो रेल जी पटड़ी तां नौजवान जो तशद्दुद थियल लाश हथ। पुलिस लाश खणाए अस्पताल मुंतक़िल करे छॾियो। सुञाणप न थी। खिपरे भरिसां ॻोठ मुजाहिद वाटर में 4 ॿारनि जी माउ जो घर मां टंगियल लाश हथ। सावरनि पारां वाक़ियो आपघात करार। नंगर पार्कर वेझो ॻोठ चनाट में औरत जो घर मां फाओ खाधल लाश मिलियो। अस्पताल मुंतक़िल। कंबर में आबादगारनि पारां पाणी जी खोट ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो। बाईपास ते धरणो। ककड़ में सिंध आबादगार तंज़ीम पारां जोही बैराज में पाणी न अचण ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो ऐं धरणो। ट्रैफ़िक मुअतल। जमाल शाह में बि पाणी जी अतरादू खोट ख़िलाफ़ आबादगारनि पारां एहतिजाजी मुज़ाहिरो ऐं धरणो। अॻुवाननि जो चवणु आहे त पाणी जी फ़राहमी खे यकीनी बणाए बेचैनी ख़तमु कई वञे। शहदाद कोट में ॻोठाणनि पारां ओडासिम शाख खे लॻल घारा बंदि न करण ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो ऐं धरणो। अॻुवाननि जो चवणु आहे त 10 महीना गुज़रण बावजूदि सिम शाख खे लॻल घारा बंदि नाहिनि कया विया। सिम शाख जी ज़हरीली पाणी सबबि ज़मीनूं बंजण बणिजी वियूं आहिनि। सिम शाख खे लॻल घारा बंदि करे बेचैनी ख़तमु कई वञे। घोसपुर में मुगवी जी बाज़ियाबीअ लाइ वारसनि पारां एहतिजाजी मुज़ाहिरो। इंडस हाईवे ते धरणो। वारसनि जो चवणु आहे त 1 हफ़्तो गुज़रण बावजूदि पुलिस अब्दुल रहमान जाफ़री खे बाज़ियाब नाहे कराए सघी। मुगवी खे जल्द बाज़ियाब कराए बेचैनी ख़तमु कई वञे। ऐं क़ौमी टीम जे फास्ट बॉलर हारिस रऊफ़ पारां वर्ल्ड कप में खेॾण ऐं टीम लाइ परफॉर्म करण ख्वाब करार।
संदसि चवणु आहे त हू T20 जा वर्ल्ड कप खेॾी चुको आहे। हाणे वनडे वर्ल्ड कप खेॾण जो ख्वाबु आहे। वर्ल्ड कप भारत में थी रहियो आहे, बहितर परफॉर्मेंस जी कोशिश कंदो।